तो नमस्कार संगवारी हो, हर बार की तरह आज भी हमर सफर निकल गए हे। लोक रजनी के प्यारा सा सफर कहाँ के लिए निकला है? हम लोग जा रहे हैं खड़मा राजिम के लिए। खड़मा राजिम के लिए जा रहे हैं, बस में लग गए हैं और क्रांति भैया जी सबको अच्छे से चमका रहे हैं। का चमकाहूँ गा? मी चमक जाता हूँ का? अब आज इसको देखो, इतना लाइट वाले कपड़ा पहने, देखबे तो आँखी कान चौंधिया जाथे, आँखी कान चौंधिया जाथे, बिलवी हो जाबे पहनबे ते गऊ गऊ। और हमारे देखो नान नान दो जो चिंगरी मन है। तो अब आज ये नवा शकल दिखत है मटिन में। आप कहाँ से हरो, बताओ तो? मानपुर से। अच्छा। ये तेहा दशरथ के ओकर सारी हरस ना? हाँ। त हमर मन के जोड़ीदार हस। असे मन्नू दीदी जैसे आरू मन्नू असन दिखथस वो। और यहाँ पे सोनू और का नाम है भाई तोर है? सैलून में आधा आधा दाढ़ी बने। चुन्नू और विकास जी। बाकी हमारे कलाकार दशरथ है तो हमेशा अहम रहते, नींद में रहते, नींद में मगन है। बाकी कलाकार लोग यहाँ पे चढ़ने वाले हैं। अभी हमन टप्पा म हन, कौन गाँव म हन अभी, कहाँ हन निशु? उरई डबरी म हन अभी। बाकी कलाकार मन नीचे मिलने वाला है। और देखो संगवारी हो, योगिता के पूरा चुंदी पाक गए है, डोकरी हो गए है। ये भैया, हम नेल पॉलिश लगाथन। तो यहाँ हमारे कलाकारों का आगमन हो रहा है। अभी नाथ गांव में है हम लोग। यदु भैया जी। आपके जींस। यदु भैया, कुछ बोलोगे? यदु भैया, कुछ बोलोगे क्या? हाँ जी। चश्मा नहीं लगा, चश्मा नहीं। और ए पलक भी बैठ गई है। और अरे पायल कहाँ पे हम? पायल भी होती है ना। आज सुबह बाइक आया है। इधर पायल बैठी हुई है। तो पापा पटेल जी का आगमन हो चुका है। हमारे दर्शक हमेशा पापा पटेल के इंतजार में रहते हैं कि कब इनका एंट्री हो, ऐसे करके। तो दे भैया। तो संगवारी हो, डुग्गू ला ओकर मम्मी हा मंगलसूत्र पहना दे। हाँ? काला? देखा तो, बाद में देखबे, बाद में देखबे। चल, हूप का। हूप। अउ देखा बेटा, तोर मंगलसूत्र देखा, तोर माला ला। नहीं, बाद में देखबे ना, बाद में देखबे। आ दे, कोन पहिनाइस हे बेटा माला ला बेटा? बाद में देखबे ना यार। दे तो, दे तो, दे तो, टटा से आते, हरामी है से आते, टे, ठटा, ठटा, दू, दू। पलक, देखो संगवारी हो, पलक हा कौन सी लिपस्टिक लगा है? कौन से, चल नहीं, ती बता, कौन सी लिपस्टिक है? रुक तो पप्पू। कमेंट करके बता। कौन सी लिपस्टिक है, बताना। ओ मन कमेंट करके बताई ना। अरे कोई कमेंट नहीं करे, वो किन्नी मारे वाले, मरे वाले किन्नी खून हरे। नहीं, तान निकलते नहीं। तो संगवारी हो, ये दीपक कुमार अउ शेखू, एला लाए बर हमन वादिया गे रेहेन सोमनी। एला गाड़ी में छोड़ के आते भाई। हाँ, ले खुश रहो भाई, खुश रहो भाई। अब ये लोग सब बस में चढ़ गए। अब ये दोनों कोई बस बच रहिस हे बस में चढ़े के। अब सब झन आगे हमर कलाकार मन ह। अभी जाथन हमन ह खड़मा छुरा, अउ वहाँ से कार्यक्रम देख बाद संगवारी काली अर्थात 24 जनवरी के हमन जाबो उपरवाहा राजनांदगांव। आप सबो झन नेवता हे संगवारी हो, राजनांदगांव उपरवाहा आप सब झन अहू काली देखे बर। जैसे देख, अभी क्रांति एक नंबर वाला पहने, मोला अच्छा लगिस, लेकिन बोले नहीं हो। ये में देख, सूटेबल लगथे। तो ले लो। नहीं? तो तामेश अउ, का कथे? संदीप। का लेथे तुमन ह? हमन ह? हाँ? ये तो भैया सगाई होत हे, बाई बर रिंग लेत हंव। हाँ। ये दे वाला रिंग, 100-150 रुपया कहा। कछुआ छाप। कछुआ छाप। अउ 20 रुपया जमा कर रिहिस त। हाँ। चलो संगवारी, हमन पहुंच गए हैं खड़मा राजिम में और अभी यहाँ विश्राम गृह में विश्राम कर रहे हैं दोस्तों। अभी हम लोगों का खाना बना नहीं है, आप लोगों को मैं बैक कैमरा से दिखा रहा हूँ। तो संगवारी हो, हमर पूरा कलाकार मन अभी विश्राम गृह में बैठे हुए हैं, मस्त विश्राम करत हे, सब के सब सोए हुए। पुरुषोत्तम भी बढ़िया नींद भांज रहा है। सोनू भी मस्त एदे बैठा हुआ है। और आज एदे अन्नू दीदी के छोटे बहन आए हैं, का नाम है तेला नहीं जानो मैं, हाँ। पूजा। पूजा मानपुर से आए। और एक दीदी देखो महेश्वरी उइके जी, और डुग्गू जलेबी खा रही है, ए जलेबी खड़िंग। और देखो संगवारी हो, एकर का नाम है? हाँ, पलक। पलक जो है ना, अपने होंठ में वो किन्नी लोग के लिपस्टिक लगाए। मोहित मित्र ना लइका ल ना अच्छा ठग ठग के ओकर जलेबी मांग मांग के खात हे। नहीं, मोर चश्मा ले तब देख ले, देखो। और इधर देखो, इधर पायल भी जलेबी का आनंद ले रही है। अभी खाना बनने में कितना विलंब है पायल? खाना में कितना विलंब है? भोजन में कितना विलंब है? जब तक जलेबी खा लेथन। हाँ? 3.25 घंटा। सवा 3 घंटा। अरे मोर मोबाइल फोन आथे, बगिया म फूल फूल गे कहाथे। अउ वो दे आज पायल, वो बड़े ते बड़े हरस। हाँ? अच्छा, हाँ। तो पायल के छोटी बहन जी आई है, पूजा जी, पूजा नरेडी जी। कुछ कहना चाहोगे आप? आप कभी नहीं आओगे। हाँ। अब नहीं आओ। ये फर्स्ट एंड लास्ट। ये संगवारी हो, हमर मन सन ऐसे बरसों से ब्लॉग वीडियो देख देख के हमर संग में आए के, लेकिन इतना बोर हो गए हमर मन के गोठियाई सुन सुन के नहीं, दोबारा नहीं आओ कहाथे। अब एक कोती तामेश्वर मानिकपुरी जी एक नींद भान चुके हैं। आप कितना सारा सपना देखे तामेश्वर? और वैभव कैमरा मोर तरफ मत लाके भागत है। और गुरुजी का आगमन हमारे इस विश्राम गृह में, भोजन स्थल में पप्पू जी का भी आगमन हो चुका है। और वैभव जी, वैभव जी, बड़ा दुख के साथ ये सूचित किया जाता है। जोर से बोले कर, जोर से बोले कर। आज मोला बड़ दुख के साथ आय ल पड़िस कार्यक्रम में, काबर हमर राग मड़ई है और 36 कलर 72 डिजाइन के, समझ सकता हूँ कौन आए होही। हाँ, तो मिठाई पछतात हो तो कोई बात नहीं, आज राजिम खड़मा में हैं हम। खड़मा में भी जबरदस्त मेला लगा है, आप हमें भी खिला सकते हो ताबड़तोड़ टाइप के। बिल्कुल, बिल्कुल, बिहनिया कुल खाएंगे अपन, हाँ। अभी नहीं खाएंगे। और देखिए यहाँ पे, सुन ना, तोर पतली कमरिया मोर वाले डांस रखा ना, एकदम मोर पसंद आ रहिस हे। सुन ना संदीप, एक बार तो डांस कर दे। ये संदीप है, बैझड़ है, वह नहीं माने हुआ। हाँ, तो तामेश्वर मानिकपुरी जी, तामेश्वर मानिकपुरी जी, हाँ भैया। आप भागवत के बारे में कुछ बताइए। बस भैया, आज के लिए मैं कितना में मारा तो मैं जानू। बस भैया, मैं बोला तेकर लिए। देखो, कोमल के चैनल आप लाइक सब्सक्राइब सब करो। अरे ओकर अलावा कुछ तो बोल करते हैं। एक भैया हमारा आर्गन वाला पप्पू भैया, अभी जलेबी दे भाई, पूछ ले एक ठा। एक ठा जलेबी दे यार। झूला, झूला, झूला। ऐसा का? झूले झूले वाले बनाओ वीडियो। क्या बात है। झूला, झूला ना, मन एकदम। तो संगवारी हो, हमर खड़मा के मेकअप रूम तैयार हे, दे सबके सब मेकअप करत हे। अउ आज हमर संग मिले बर आहे विशेष चंपेश्वर भैया जी, रंगो छत्तीस रंग यूट्यूब चैनल के ओनर, अउ ये पूरा महासमुंद जिला अउ गरियाबंद जिला के बहुत फेमस यूट्यूबर हरे, अउ गांव के सरपंच महाराज हरे। भैया बताओ ना कुछ, कुछ बोलो, हमर टीम बर बोलो, हमर चैनल बर बोलो। दर्शक मन ला, सबको सन ला जय जोहार। अउ आज अच्छा सौभाग्य की बात है कि हमर अंचल के एक मशहूर गांव, जो कि ऐतिहासिक गांव है, जहां की लगातार 3 दिवसीय मड़ई मेला के आयोजन होथे और तीनों दिन बड़े-बड़े प्रोग्राम होथे। वहां ए दारी भैया मन के लोक रंजन दईहान बांधा बजारे कार्यक्रम है। अउ ज्यादा कुछ तो नहीं बोलों, लेकिन कार्यक्रम ला लाइव देखे के हमर बहुत इच्छा है। वैसे तो शूटिंग करे के मकसद से हमन निकले रहे, लेकिन हमर कुछ समस्या कारण नहीं करत हन। अरे, नहीं करत हो भैया? रात भर हमन हा कार्यक्रम के आनंद लेबो और सुबह के ब्लॉग के माध्यम से जरूर बताबो कि कार्यक्रम कैसे लगिस। वैसे तो हमन लोक रंजनी दईहान के कार्यक्रम ला कम और भैया के ब्लॉग ला ज्यादा देखथन, काबर कि पूरा कलाकार के जो असलियत है वो यही में दिखथे। और तो ऐसे तो अब हमर मन के चैनल ला जानते हो, यूट्यूब चैनल ला, लेकिन अब का है, सरपंच बने के बाद थोड़ा से हमर यूट्यूब के काम अब बिल्कुल स्लो हो गए, साइड हो गए है। तो आगे आशा विश्वास रखथों कि आप मन के मया दुलार हमला भी मिलही, तो बिल्कुल लोकमंच के अउ भी कलाकार ला आगे बढ़ाए के प्रयास करबो। जय जोहार। अब आथन संगवारी हो दशरथ निर्मलकर की ओर। ये अब्बड़ जान के बाद में मेकअप करत हे आज। हमन मेकअप कर रहे हैं, मैं मेकअप कर रहे हूँ संगवारी हो, कैमरा के पाछू में नहीं दिखत हो। नहीं, नहीं आया। आधा डहान होए हे ओकर मेकअप हा। ये हा जब भी शुरुआत करथे, चेती डहान ले करथे। अब मोर दर्पण गंवा गे, मोर दर्पण गंवा गे, बोल ना संगवारी मन ला खोज दूं कहिके। तो मैं चाहत हूँ सबो झन 2-2, 3-3 रुपया करके कोमल बर दर्पण ले दू। अब मोर दर्पण ला कोन चुराए बताओ गा, ये चुराए। अरे हराम। बहुत दिन ले मोला धरे रहिस। सुन ना। मोला धरे। हाँ। चंपेश्वर भैया अभी हवे सामने में, अगर मोर कर दर्पण होही देख ले संगवारी हो। मोर ये देख ना टोपी के। ओ लक्ष्मी बैग में, अपन लक्ष्मी बैग में रखे संगवारी मोर दर्पण। आए पहले के भाई। कैसे? मोला तुमन जज झन बनाओ। हाँ। काबर कि ना यहाँ गवाह है, ना सबूत है, ना कुछ नहीं है। हाँ। आधार से मैं जजमेंट दो। हाँ। ये चोराए कि ये भैया चोराए? अब बोला तू ही दशरथ भैया नहीं चोराए। वो मोला डाउट लगत हे वैसन में। मैं खुद दान करत हूँ दर्पण ला। सुन ना। मोला डाउट लगत हे वैसन में चंपेश्वर भैया आहे तो वही चोराए होही का तो। ये दादा। नहीं। नहीं तो फिर छत्तीसगढ़ में सरपंच मन बदनाम होथे, चोरी के मामला में, ऐसा नहीं बदनाम होथे। बट अतिक हे, चंपेश्वर भैया हमर बीच में आहे, संगवारी बहुत बहुत एकदम हृदय गदगद हो गए हे। हमन छोटे छोटे लइका संचालक कोई दिन घूमे बर गे होही, मगर हमन एक कलाकार हन, अउ कलाकार हा संचालक ला नहीं देखे, कतिक बेर रही, कतिक बेर डांटही, कतिक बेर चपकही, मगर हमर मन के अधिकार बनथे कि हमन हा तैयार होकर के रहे। हाँ, हाँ। जब वो आही ना, तो हमन ला गारी देही, ओकर से पहले जल्दी तैयार होना है, तैयार होना है। और हमर संगवारी मन सब तैयार हो गए। चल संगवारी हो, महूं होथों। देखो संगवारी हो, मोहित मित्र कैसे अपन दाढ़ी ले सेटिंग करथे तेला। मोहित मित्र करो तो कैसे करथो? लो न करो ना। ये दाढ़ी में कंघी लगात हे। बाढ़ के अभी शूटिंग करना है मोला। हाँ। हमर ग्राम खड़मा में जो मेला मड़ई आयोजित किया गया है, ये आयोजन भाई तो संगवारी हो, ये हरे शेखर साहू, साहू है ना? ये बहुत जबरदस्त कलाकार हरे, अभी हमर टीम के नया कलाकार हरे। एक ठन एकर अदा मोला बहुत पसंद है, वो आँखी वाले। ले वाले एक बार कर तो शेखू। ले न कर, हाँ। ग्राम पंचायत चल। ओ प्लाट के ले, प्लाट के ले। साहू जी। अभी अच्छा से नहीं होते। हाँ, ले, बकबिक, बकबिक वाले। हाँ। ए, नाचत नाचत अच्छा करथस, एमे अच्छा समझ में नहीं आत। त संगवारी हो, अभी भागवत ह बड़ दिन के बाद में अभी इंदमरा अउ आज हमर मन संग कार्यक्रम में आहे। कैसे भागवत, काबर नहीं आत रहे हो, बताओ तो। हाँ, थोड़ा जोर से आवाज में बोलो। काम रहिस ना घर में, काम। तोला नौकरी वोकरी में लग गे कि सुने हो? किया जाएगा। हाँ? मैं धन्यवाद देता हूँ। ये उम्र में कहीं नौकरी में लगूं यार मैं। वाह। लगना रहते थे यार, 20 साल में लग जाते हैं, 22 साल में लग जाते हैं। हमारे आवेदन पर विचार कर तोला तो का फोर्स में लगे कथे यार? संस्कृति मंत्री आदरणीय का फोर्स में लगे कथे? जिन्होंने अच्छा, हमारे 20। एक दिवसीय मड़ई मेला में आज कतना पेमेंट देथे? दहीहान का कार्यक्रम आप सब मनोरंजन 14,000। उनकी अनुशंसा में ता जोर से बोल ना पगला। हमको अवलोकन करने का सौभाग्य प्राप्त। 10 से 12 बन जाथे। ये मड़ई 14,000 बनथे कि बोल ना यार। ये आसपास जितने हमारे खड़मा से लगा हुआ जितने गांव, सब महेंद्र। में कहने का मतलब ये है, ए दे सोनू नरिहर बांटत हे। आप सबका कार्यक्रम है। इस कार्यक्रम में आनंद पूर्वक एक अच्छे तोला झावा मारे रे कोमल भाई, और गुलाबी चेहरा। सब झन यार अइसन कपड़ा पहिने ते कइसे अलग पहिने हस कोमल? ये दे यार, ये दे, ये दे, सब झन के एक सेट हे। आप मन के सेट कइसे नहीं हे? सामने देखेंगे। भाई, दरअसल में का है? हाँ। मोला जय हिंद, जय भारत। गणेश वंदना करना। अइसे का? गणेश जी के वंदना। हाँ, हाँ। त मैं, हाँ, जोकड़ बन के जाता हूँ, जोकड़। बस, जोकड़े बन के। आपके द्वारा तो ओकर पास में अलग कोई नहीं। आपके राष्ट्र मार्गदर्शन ग्रुप में डांस करते हैं। हाँ, एमन है। बैकग्राउंड करते हैं। बस। मैं लीड करता हूँ। आप ऐसे लोग कोटवार जी, तो मैं सभी के लिए लीडर।